राम राम बाबू बहना ने, लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट करियो। एक कहानी सुनावां तपस्वी पंडित जियां की। एक तपस्वी ब्राह्मण था और उन्ने बहुत तपस्या कर रखी थी, ज्ञानी ध्यानी था। तो ये राम जी के करणे उन्ने के करया काम, वो अपनी नहा के धोती सुखाए करदा, उसकी धोती कास में सूखे करदी। तो कुछ दिन चालदे रही, बातां चलणी थी, समो सधणी थी, बात का अंकारा, अर बुड्ढे ने लाठी का सहारा, पाइया तमाकू है कंगारा, रात का गुजारा और फौज में लंगारा। तो एक दिन उसका अहंकार हो गया, बोला, "तेरे तो धोती कास में सूखे है।" अहंकार हो गया तो ऊपर तै आ गया बुगला। बुगले ने सोची, ब्राह्मण का तो बहुत अहंकार हो गया, इसका अहंकार क्यूकर तोड़ूं? तपस्वी ने भी पता लग गया, भाई, यहाँ ये कोई ऊपर है और बोल रहा है। वो ऊपर करके लखाया, उन्ने उसके ऊपर बींट गेर दी। बींट गेर दी तो उसकी आंखां के त्योर तै उन्ने भस्म कर दिया बुगला। भस्म कर दिया तो नहाया फिर धोया भी खंडित हो गया। तो नहा नू कै लग गया धोती सुखाण, उसकी धोती नहीं सूखी। उन्ने स्याप लाया भी तो इतना बढ़िया शास्त्री, तपस्वी, ज्ञानी ध्यानी, ते धोती आज सूखी नहीं, के बात? तो आकाशवाणी होई, बोले, "एक चंडाल है, तू उठै चला जा, वो बताओगा तन्ने।" वो पूछदा पूछदा गया तो बोल्या, "चंडाल का घर यो ही है?" अक हाँ जी, यो ही है। बोल्या, अक मन्ने आप तै दो बात करनी। बोल्या, "फिर बैठ जा, मैं अपने माँ बाप की सेवा लाग रह्या करण।" अक मन्ने तोल है, अक इतना अहंकार में ना बोलै, अरे बुगला कोनी जो तन्ने भस्म कर दिया। बात पूछनी तो बैठ जा, अनित जा। बोल्या, "किंघा जाऊं?" अक एक पतिव्रता नारी है सती, आ तो उसके धोरै चला जा। फिर गया उसके धोरै, घर पूछदा पूछदा। बोल्या, "सती का घर यो ही है?" अक हाँ जी, यो ही है। अक मन्ने आप तै दो बात करनी। बोली, "महाराज, आपका स्वागत है, आसन ग्रहण कीजिए, चाय पानी जो कुछ लेना हो लो। आधे मैं बीच में उठ कर नहीं आ सकती, मैं अपने सास ससुर की सेवा कर रही।" बोल्या, "नहीं, मन्ने आप तै पहला बात है करनी।" बोली, "मैं नहीं आ सकती, अक मैं श्राप दे दूंगा।" अक तो के श्राप दे देगा, बुगला कोनी जो तन्ने भस्म कर दिया, और मन्ने के श्राप दे देगा? और जा, बोल। आगे उसके गया, एक तपस्वी था, उसके धोरै गया। उस तै बोल्या भी, वो मेरे तै बता, क्यां तै नी मेरी धोती सूखनी बंद होई? तो वो बोल्या भी, मैं तो इबाल अपना वो कर रहा, तपस्या में लीन हूँ, इबाल नहीं बता सकता। एक तुलाधार है, उसके धोरै चल्या जा। वो बतावेगा। वो बताओगा। उसके धोरै गया तो तुलाधार धोरै तो दुनिया इकट्ठी हो रही थी, हाँ। भीड़ लग रही थी, तोलन ला रहा सामान अपना। हाँ। वो बोल्या भी, जे शाम तक तो रुकदा हो तो मैं बताऊंगा, हाँ। और नहीं तो मैं नहीं बता सकता। मेरे धोरै इतने ग्राहक आ रहे, मैं अपने ग्राहकां ने छोड़ के क्यूकर करूँ? हाँ। अक बता दे, अक ना, मैं नहीं बता सकता, रात का टाइम है। हाँ। अक नहीं तो मैं तन्ने श्राप दे दूंगा। हाँ। अक मैं बुगला कोनी तो जो तेरे श्राप तै जल के भस्म हो जाऊंगा। हाँ। मैं तो इंसान हूँ, हैं, मैंने तो अपनी तपस्या पर गर्व है, भी मेरी तपस्या है। हाँ। हैं, तो भी तू मना नहीं कर सकता, मैं नहीं कोनी, मैं धर्म पे हूँ। हाँ। अपने माँ बाप की सेवा तर उस वो हूँ। आ तो मन्ने नहीं कोई भी भस्म कर सकता। हाँ। अक ठीक है। अब फिर मन्ने नू बता, फिर मेरा कौन बतावेगा? हाँ। अक तू नू कर, एक वो है, वैष्णव है, हाँ। उसके धोरै चल्या जा। वो बतावेगी। वो बताओगा। हाँ। वैष्णव पंडित है वो भी, वो बताओगा। वो उड़ै गया ना तो उस तै बोल्या, "महाराज, मन्ने बता।" नू बोल्या, "पहला मंदिर में विष्णु भगवान जी बैठे हैं, हाँ। और उनका दर्शन कर ले।" हाँ। उन्होंने देख्या जो आकाशवाणी हुई थी, उसमें एक ब्राह्मण का रूप लेके आया था, हाँ। वो ए पंडित उसने उसमें दिख्या बैठा मंदिर में। हाँ। न्यू कहा, यू तो मेरी गेला शुरू तै साथ में है। और भाई ये विष्णु भगवान उसके पाँव पड़ गया। न्यू बोले, भगवान, जब मैं तेरी भक्ति शक्ति इतनी कर रहा, मेरी धोती सूखनी बंद क्यों हुई? क्यों हुई? और मन्ने अपना साक्षात दर्शन दे और उसका कारण बता। कारण बता। उसने कहा, भी मन्ने तेरे तै आकाशवाणी करके ज्याई तई न्यू करे, भी तू जो यो चंडाल है, यू माँ बाप की सेवा करे। हाँ। जो वो सती है, वो अपने सास ससुर की सेवा कर ली। पति की, सास ससुर की सेवा करे, हाँ। भी वो अपने धर्म पे है। हाँ। सतीवंती, वो किसी भी पुरुष का पराये का मुंह नहीं देखती। हाँ। और जो तुलाधार है, वो कितना ही कष्ट आ जा, वो अपनी भक्ति में लीन है। है, वो अपना, वो कदी भी कम फालतू नहीं तोलदा। हाँ। चाहे कोई अपना है, चाहे पराया है, वो सही तोल है। हाँ। ये सारे अपने धर्म पे हैं। हाँ। और चंडाल का गया था, चंडाल अपने माँ बाप की सेवा में अटल था। हाँ। जै जिस पे पूजा पाठ भी ना बना तो अपने माँ बाप की सेवा तै बढ़कर कोई भी धर्म नहीं होंदा। हाँ। भी मन्ने तेरे तै इनके दर्शन ज्याई तै कराए। हाँ। भाई, जो आदमी में है नी सत्य के मार्ग पे है, उनके दर्शन करने मात्र तै भी सारे पाप नष्ट हो जावे हैं। हाँ। ज्याई तै कराई। अर इब तू तेरे पे, मैंने इनका तेरे पाप कम करण खातर तू उनके धोरै भेज्या था। हाँ। इब तेरे पाप कम हो गए। और ला दर्शन उन आप विष्णु भगवान ने उसने अपना शंख चक्र, अपना सारे आभूषण समेत उसने अपना पूरा दर्शन दिखाया, हाँ। रूप दिखा दिया, उसके चरणा में पड़ गया। फिर उन्होंने पूछा, भगवान ये तो बता दिया आपने, मैंने कारण बताओ, मेरी भक्ति में के कमी रह गई? उन्होंने कहा, और तो तेरे सारे काम बढ़िया थे, तू अपने माँ बाप का अनादर करया करे था, ज्याई तै तेरे बीच में या विघ्न आई। और तू न्यू कर भी फिर मेरे लोक में आओगा और अपने माँ बाप की सेवा कर। अपने माँ बाप का जो भी उन्हें चाहे, उन तै आदर तै बातचीत कर। गर्मी में गर्मी के कपड़े, जाड्या में जाड्या के कपड़े भी उनकी अच्छी तरह उनका पूरी कर सेवा उनकी इच्छा। हाँ, जो जो उनकी इच्छा है वो पूरी कर। और उन तै अपने बच्चे की तरह प्यार कर। ज्यूकर तू अपने बच्चे तै प्यार करे नी, उन्हें तो तेरे तै प्यार दिया, तो तू भी उन तै अपने बच्चे के समान प्यार कर। और न्यू करेगा तो तू विष्णु धाम में आओगा। आके ठीक है जी, वो चले गए। अपना जाके उसने अपना माँ बाप की सेवा करी। हाँ। वो जाके सेवा करन लग गया। वो अपने माँ बाप समेत विष्णु धाम को चला गया। हाँ। इस कहानी तै यही सीख मिला है भाई, जो भी किसी भी देवी देवता की पूजा करे है या अपने पतिव्रता नारी है, अपने पति की सेवा करे है, उसके वो चाहे वो किसाए भी है, उसके प्रति अपनी सेवा भाव रखे है, तो उन्हें पूजा पाठ तक की भी जरूरत नहीं है। इस कारण तो यो ही सीख है भाई, सब अपने अपने धर्म में प्रवृत्त रहो। या कहण आले ने भी भला हो और सुनने आले ने भला हो। हाँ, मंदिर शिवालय में जाओ, सब तै बड़ा माँ बाप होवे। माँ बाप की सेवा। ठीक है, राम राम।